एक बार बोली शंकर भगवान की जय, बोली मैया भवानी की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। ताई जितना भी गुरु भाई बहन यूट्यूब के माध्यम से हमके देखतनी, सबके पैर छुके प्रणाम करतनी। आई आप सबके बीच में एगो बड़ा ही भगवान शिव शंकर भोलेनाथ के अद्भुत कहानी लेके आइल बानी। रउरा सब यह कथा के पूरा सुनाओ। आ कथा के बहुत बढ़िया दुलार प्यार दे। रउरा सबसे आशा न पूरा विश्वास रहेला कि रउरा सब हर गीत में हर कथा में हमके दुलार प्यार देले बानी, आ ये कथा में भी दे। आई दीदी चल तनी कथा के ओर। देखिए एक समय के बात ह, पार्वती मैया बड़ा व्याकुल होके बैठा रहली। भगवान भोलेनाथ जी जब मैया के मन मारल देखलन तो कहलन कि देवी अरे का बात बा कि रोज बड़ा लौ छ से रहेलू, आज काहे मन मार के बैठल बाड़ू। कहली कि सुनी, यही से मन मार के बैठल बानी कि रउरा तो भांग धतूरा खा के काम चल जाता, लेकिन रउरा ना बाल बच्चा के बारे में सोचतानी ना हमारा बारे में सोचतानी। बताई हमनी के का खाइब जा, रउरा एको बेरी हमनी के बारे में ना सोचिला। भगवान भोलेनाथ जी कहनी कि यही बात से तू मन मार के बैठल बाड़ू। कहली कि हाँ तो का करी, रउरा के तो बेरा टाइम पर भांग धतूर मिल जाता, लेकिन हमनी के दुगो हमार लइका बाने लो, एगो हम बानी, बताई हमनी के कहाँ से का खाई जा। कहलन भगवान की तो बतावा हम का करी, जे तरी तू कहबो वही तरी हम कर। कहली कि देखी रउरा इतना दिन आराम कैनी, अभियो से केनियो खेती होती करी पी कि कम से कम हमने के खाए भर के तो अनाज हो जाए। भगवान भोलेनाथ जी कहनी कि ठीक बा, कह तरु तो हम जरूर खेती करब। कहली मैया की जाई देखी अगर केहू के खेत बाड़ी बा मिल जाई, अधियो पर रउरा लेके बोई के कम से कम हमर कार्तिक गणेश खाई लो, हम खाई। रउरा के तो अनाज से कोनो मतलबे नहीं, हमनी के तो कम से कम खाए के हो जाई। भगवान कहने की ठीक बा। ये दीदी भगवान सोचे लगनी कि केकरा किहे जाई। भगवान सोचनी कि श्री कृष्ण जी खेती बाड़ी के माने में बड़ा चालाक होंगे। भगवान भोलेनाथ जी पार्वती मैया से कहनी कि ए देवी देखो हम जा तनी खेती खातिर श्री कृष्ण जी की है, तनी लेट सेट होई तो घबराई जन, हम बातचीत क के आई। मैया बड़ा खुश भइली, कहली कि ठीक बा रउरा जाई। जब भगवान भोलेनाथ जी श्री कृष्ण जी के द्वार पर गईनी, श्री कृष्ण जी देखनी तो बड़ा खुश भइनी। कहनी कि हे महादेव आई बैठी, अरे का बात से रउरा इतना घाम बतास में आईनी है, का बात बा। कहनी भगवान भोलेनाथ जी की देखी ना हमर पार्वती जी बड़ा व्याकुल बाड़ी की रउरा केनियो खेती करे, कुछ बोई कि कम से कम हमनी के खाई जमार बाल बच्चा खाई। तो यही से रउरा के वही ह कि रउरा खेती बारे के माने में बड़ा रउरा मन बसेला, चाहे रउरा जाना तनी के तरी खेती बाड़ी होला, यही से रउरा के वही ह। श्री कृष्ण जी ये बात सुनी तो कहनी कि अच्छा ये तनी सा बात बा, कोनो बात नहीं है, रउरा आज्ञा दी हम खेती जरूर रउरा के देवा, खेती बोलो जाई। भगवान भोलेनाथ जी कहनी कि सही बात बा, रउरा खेती बोआई या बोई। लेकिन श्री कृष्ण जी गुरु बहिना कहनी कि अच्छा ये बताई भोलेनाथ जी कि खेती में का बोआई, रउरा जमन कहब तब में बोआई। भगवान सोचत सोचत कहनी कि का हम बोवे के कही। कहनी कि देखी श्री कृष्ण जी खेती में एवरी के जनेरा बोआ जाओ। श्री कृष्ण जी कहनी कि बहुत बढ़िया, रउरा जौन कहब तौने हम बोआई। भगवान कहनी कि ठीक बा, एवरी के जनेरा बोआई। श्री कृष्ण जी गुरु बहिना संगे संगे भगवान भोलेनाथो जी श्री कृष्ण जी अपन खेत जोतवावल लो, बिया छीटल लो, जनेरा बोआ गईल। जब जनेरा बोआ गईल तो जनेरा बोई ओई के आ भगवान श्री कृष्ण जी से कहनी के श्री कृष्ण जी अब तो हम जाता नहीं,
रउरा जब जनेरा पाक फूट जाई तो हमरा के खबर भेजवाई। श्री कृष्ण जी कहनी कि ठीक बा रउरा जाई, हम खेती के देखभाल करे खातिर बटला ही बनी, जब पाकी तो रउरा के हम खबर दे। अब तो भगवान भोलेनाथ जी कैलाश पे आ गई नहीं। पार्वती मैया पूछली कि ए जी खेती खातिर गोई रहनी है, का भइल? भगवान कहनी कि ए देवी, हम तो खेतियों बाड़ी मिल गई, श्री कृष्ण जी हम मिल के खूब बढ़िया से जनेरा बोके आ चलियो नहीं है जा। कहली मैया के बहुत बढ़िया। कहलन भगवान की देखो श्री कृष्ण जी जब जनेरा पाक जाई तो हमरा के खबर भेजवाइन तो हम काटे उटे खाती जाई। कहली कि ठीक बा। ये गुरु बहिना इन्हें खूब बढ़िया से श्री कृष्ण जी अपन खेती के देखभाल करत तारे। जनेरा बड़ा बढ़िया डबल डबल बाल धैलस, दू दू गो, आ खूब बढ़िया जनेरा के बाल मोटे मोटे। आ जनेरा जब पाक गईल तो श्री कृष्ण जी भगवान भोलेनाथ जी के खबर भेजवानी। भगवान के जब खबर गईल तब भगवान आईनी तो श्री कृष्ण जी मोटका मोटका बोलिए देखी के खुश होता रहे। तब भगवान भोलेनाथ जी जितना धनहारा फूट रहा है, धनहारा देख के खूब आगर आता रहे। श्री कृष्ण जी कहनी कि अच्छा ही बताई भोलेनाथ जी कि राउर हिस्सा कौन रही, पहले रौरे बताई, हम पहले ना कह के हमरा के हई दे दी। भगवान कहनी कि देख नीचवा के ऊपरा के हमरा के दे दो, आ बीचवा में के मैं तू ले ला। श्री कृष्ण जी कहने की ठीक बा। ये गुरु बहिना अब तो भगवान भोलेनाथ जी नीचे के ऊपर के ले लिहले ढाठाया धनहरा ओनहरा मोय, आ जितना मोटकी मोटकी बलिया रहे मैं श्री कृष्ण जी तूरी के बाल टाल कर देहले। अब तो ढाठा बान बान आ बसहा के पीठ पर लाद के आ लगलन धाई धाई अपना द्वार पर गिरावे। भगवान भोलेनाथ जी गौरा मैया जब बाजल ले है ना धाई धाई गिराव, कहली के बुझाता कि हमारे भोलेनाथ जी मैं जनेरा काट के लेके चले आइले। ए गुरु बहिना गौरा मैया तनी खाना उना बनावे में अपना बाल बच्चन के देखे ने अझुराई रहली। कहली कि लइका फैकन के बजा ले तनी तब जाई तो बलिया मैं ढाठवा में के तूर। अब मैया तनी सूची तैली तो जाके आ देखो तारी बोझा खोल खोली कहू बाल ना। अब तो माई पूरा लाले लाले आंख कके गौरा महारानी आ दुआरी पर खड़ा भइल बड़ी। कहली कि आज अस भोलेनाथ उनकर आज खबर जरूर ले। तब तक ले भगवान फिर बसहा के पीठ पर ढाठा लाद के लेके चलल बड़े। ले आके द्वार पर गिरावत रहे तो कहली कि अरे काजी रौरा खेती कैले रहनी है, साठवा जनेरा बोले रहनी है, आ ये का रौरा लेके आइल बानी, ये में ना ये गहू बाल बा ना मोचा बा, काहे खातिर रौरा बोले रहनी है। कहलन के देवी का बात बा। कहली कि का बात रौरा पूछा तनी, ई बताई हमनी के भैंस हो जा, हमनी के गोरू हो जा, कि हमनी के ढाठा खाई जा, ये गहू बाल ये में बा। अरे रौरा ले तो श्री कृष्ण जी चढ़ाक बड़े कि मैं बाल तूर के टाल कर ले बड़े, आ रौरा कैसन पागल बानी कि रौरा ढाठा मैं लिया लिया द्वार पर गिरावता है। आइए दीदी वही में बसहा बड़ा खुश होके कहता कि भगवान हमरा के 6 महीना के लेहना धो दिहल। भगवान हाथ जोड़ के कहलन कि ये देवी नत खिसिया, ए बेरी भर हमरा के मौका दे दो। देखो ये खाली केहू से गलती हो जाला, अबरी के हमरा से गलती ना हो, ए बेरी के खेती हमरा के करे दो। मैया मान गोली, कहली कि ठीक बा जाई। फिर भगवान भोलेनाथ जी श्री कृष्ण जी के द्वार पर गोइनी तो भगवान खूब बढ़िया से आदर संस्कार भोलेनाथ जी के कहनी बैठौनी। कहलन भगवान की ए श्री कृष्ण जी ए बेरी के तो खेती में हम हार गोइनी हा, लेकिन एहू बेरी के खेती खूब बढ़िया से होई। श्री कृष्ण जी कहनी कि भोलेनाथ जी देखी अब रौरे बताई कि का होई का बोआई, जेंगा रौरा बताई वही हम करब। भगवान कहनी कि देखो ए बेरी के आलू बोआ जा। श्री कृष्ण जी कहनी कि ठीक बा जवन रौरा कहब तवने होई, रौरा जवन आज्ञा दे दी तवने खेत में बोआई। अब देखी खेत जोतवावल लो, खूब बढ़िया से आलू रोपाए लागल, दोनों जना मिल के अपन आलू रोप दिहलो। फिर भगवान भोलेनाथ जी कहनी कि श्री कृष्ण जी जब आलू हो जाई तो रौरा हमरा के खबर दे। श्री कृष्ण जी कहलन कि रौरा निश्चिंत रही, हम देखभाल खेती के करे खातिर बटला ही बानी, रौरा हो से आइब जाइब हम जरिए बानी,
जब आलू हो जाई तो हम रौरा के खबर भेजवाई। ए गुरु बहिना देखते देखते आलू हो गई, खूब बढ़िया आलू बैठा रहे बड़े बड़े। भगवान भोलेनाथ जी के खबर गई। भगवान भोलेनाथ जी अपना बसहा पर बैठ के वही नहीं। श्री कृष्ण जी कहनी के भगवान अब रौरा बताई कि राउर हिस्सा कौन रही, ऊपरा के कि नीचवा के। भोलेनाथ जी कहनी कि ये श्री कृष्ण जी ऊपर के हिस्सा हमार रही है, नीचे के हिस्सा राउर रही। श्री कृष्ण जी कहनी कि सोच समझ के बोली। कलन भगवान की एकदम हम सोच समझ के बोलतनी, ऊपर के हिस्सा मैं हमरा के दे दो और नीचे के तू ले लो। श्री कृष्ण जी कहने के ठीक बा। आलू जब कोड़ाइल गुरु बहिना तो आलू खूब बढ़िया बढ़िया बैठा रहे बड़े बड़े। आलू के खूब बड़का गड़ा मार दिहलन श्री कृष्ण जी, अपन आलू मैं कुड़वा कुड़वा वही धरवा दिहलन। आ जितना लती रहे भगवान भोलेनाथ जी बनवा बनवा बादशाह के पीठ पर लाद के ले जा लगलन पार्वती जी के दुआरी पर गिरावे। मैया फिर कौनो काम में अझुराई रहली। कहली कि अबरी के बुझाता कि हमारे भोलेनाथ जी कुछ बढ़िया बोले बड़न, बढ़िया लेके आये बड़ा। काम से अपन खाली भैली ए गुरु बहिना जाके लती हटावत तरी तो में एगहू पुतियो नहीं खे, आलू तय आलू हो। मैया कहली कि अरे का इनका मोती भइल बा, ई काहे के खेती करत तरन, झूठो के हमरो आसरा लाग रहता कि लेके वही आई का ई तो सचहू के ई बुझाते नहीं खे कि इनकर दिमाग बा कि नहीं खे। इनका ले तो बढ़िया श्री कृष्ण जी बड़न कि मैं अनाजवा ले लेता रहा, मैं ढाठवा लतिया इनका के ला दे देता रहा। फिर मैया खिसिया के आ बैठल बड़ी की तनियाव से दुआर पर, अब इनका के खेती करे जाए ना दी। भगवान वही जब मैया के मुंह देखनी तो कहनी कि पार्वती का भइल बा। कहली करे रौरा का भइला के सोचा तनी, का रौरा खेती करे जातनी, रौरा खेती कैला के कोनो जरूरी नहीं थी। ऐसे कि हम आघा गईनी देख लेनी कि रौरा कितना खेती कैले बानी। अरे पागलो लोग रही नु तब बोई तो दू चार गो आलू लेके आई, लतिया काहे खातिर लेके आइल बानी। का हमन के एकदम रौरा नाम हंसवा देले बानी, रहे दी खेती कैला के जरूरी नहीं थे। कहनी भगवान के अच्छे बात का बा। कहली कि बात इहे बा कि ओ बेरी के मकई बोआइल जनेरा तो रौरा बाल मय श्री कृष्ण जी के दे दी। आ ये बेरी के जब आलू रोपवले रहनी हो तो रौरा लुइया लेकिन आवेला है लती का हो। कहनी भगवान के पार्वती जाए द अबरियो भर हमारा के माफ कर, ये खाली कौरी हमरा के चांस दे दो। बसावा खूब खुश बा कि भगवान हमरा के हरियर हरियर लेहना धरता। कहली कि ना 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 हम रौरा के खेती अब करे जाए ना दी, रौरा भले जेंगा रहनी है वही ठीक रहनी है, अने रहू हम रौरा के खेती करे के भेजन। कहलन के पार्वती ये बेरी भर मान जा, ए बेरी भर मान जा, ए बेरी भर देखिए हम अनाज लिया के घर भर दे। कहली कि ठीक बा जाई। फिर भगवान भोलेनाथ जी श्री कृष्ण जी की है गोई। श्री कृष्ण जी मुस्कातनी बैठौनी पानी पतर पियौनी। कहनी कि का भगवान। कहलन के श्री कृष्ण जी दू हाली से तो हम खेती में हार जातनी, बाकी अबरी के खेती खूब बढ़िया से हो या अबरी के आग वही बखरा लाग जाए। कहलन श्री कृष्ण जी की राउर मर्जी, जो हर बेर के रौरे जेंगा कहिला वही हम करीला, ए बरी के काहे के हम अपना मन के करे जाई, रौरा जवन मर्जी बा तवन करे। कहलन श्री कृष्ण जी की का बुआई बरी के। कहलन के बरी के बाजरा बुआई। श्री कृष्ण जी कहलन की बहुत बढ़िया। कहलन की देखो आग वही हिस्सा लग जा। कहलन श्री कृष्ण जी की लगा दी, रौरा हिस्सा लगानी तो हम लेबे नहीं, हम हिस्सा ना लगे। कहलन की देखो नीचे के मय हमार रही, ऊपर के मय तुहार रही। श्री कृष्ण जी फिर मुस्काए लगल। कहलन की ठीक बा। ए गुरु बहिना बाजरा बोआ गई, बाजरा खूब बढ़िया से पाक फूट गई, बाजरा खूब बढ़िया से मोटे मोटे बाल धली हलस, अनाज हो गई। फिर श्री कृष्ण जी भगवान भोलेनाथ के खबर देतानी। भगवान भोलेनाथ जी फिर अले, मैं बाल काट काट बाजरा के श्री कृष्ण जी टाल लगा दिहले, आ जितना ढाठा रहे भगवान भोलेनाथ जी बांध बांध ले जा अपना द्वार पर गिरा दिहले। मैया तो खिस में रहली। कहली कि एहू बेरी के देख का जने अनाज लेके आइल बने कि मैं भूसे ढाठा उठा लिए बने, के जानता इनकर। अब देखी मैया जब द्वार पर अली तो देख तरी कि मैं बाजरा के बाल काटल बा, मैं सुबह के ढाठा बांध बांध ले जाता। अब तो कहली कि देखी रौरा कुछ के लूर नहीं थे, रौरा इतने लूर बा
कि रौरा भक्त लो में लागल रही आ सृष्टि के देखभाल करत रही। आज से हाथ जोड़तनी कि हम रौरा के खेती करे के कह। रौरा एकदम खेती मत करब, ऐसे कि हम देख ले हनी, एक हाली देखनी, 2 हाली देखनी, 3 हाली देखनी, देख ली हनी। आज के बाद हम दोनों कान पकड़तनी कि रौरा के खेत बोवे के हम कह। भगवान भोलेनाथ जी कुछ नहीं कि बोलत, शांति से बैठल बानी। मैया डांट लगा रहल बड़ी, भगवान काहे के बोले जा। कहली कि रौरा यही कुल में ठीक बनी, रौरा खाई, बाई के गोला खाई, आ हई अपन दुनिया जहान संहारी, खेती कैला के रौरा कोनो जरूरी नहीं थी। तब तक ले गुरु बहिना उतने में श्री कृष्ण जी बाजरा लेके, आलू लेके, जनेरा लेके गौरा माई के दरबार में पहुंच जाता। गोइनी तो मैया के प्रणाम और नाम कहनी आ कहनी कि माई अरे हई देखी बाजरा बा, हई आलू बा, हई जनेरा बा। एगो बात तो बा माता जी कि भगवान साचो में दानी भोले दानी हवन। ऐसे कि कोनो झूठो ना साचो के कहल गइल बा कि दूसरा के दे देवे ले, लेकिन अपने ना लेवे ले। रौरा खेती करे के जिद कैले रहनी है, आ जितना खेती कैले बने मैं अनाज हमरे के दे देले बने, ओमे से ये गो अनाज नहीं खन ले। देखे तो दानियों में महादानी भगवान भोले दानी है। ये गुरु बहिना जेकर शिष्य बनल बनी जा, वो कोनो अनाड़ी देवता ना, महादानी भगवान है। भले अपने ना खाई, लेकिन भक्त के कबो भूखा ना रखे। मैया जब बजरा आलू जनेरा देखली तो श्री कृष्ण जी से कहली कि अरे का जरूरी रहा लेके अला के। भगवान श्री कृष्ण जी कहनी कि ना माता जी, एमे भगवानों के हिस्सा बा, ऐसे कि हमनी के दोनों आदमी मिल के खेती करत रहनी है जा। हम देखत रहनी है कि देखी तो भगवान भोलेनाथ जी एको हाली मांगे नहीं कि ना मांगे, लेकिन भगवान तो रमता जोगी बहता पानी बानी, एको हाली ना कहनी कि श्री कृष्ण जी हमरा कलुया में से द, चाहे जनेरवा में से द, चाहे बाजरवा में से द। तो हमरा और हिस्सा रौरा की हिले के आ गइल बानी। रौरा ले ए गुरु बहिना श्री कृष्ण जी जैसे अपन अनाज धैलन, मैया के प्रणाम कैलन, भगवान भोलेनाथ के प्रणाम कैलन, आ फिर अपना आस्थान के श्री कृष्ण जी पधार दिलन। एने मैया खूब बढ़िया से अपन बनावे लगली, खाए लगली। आ भगवान भोलेनाथ से कह तरी कि हे भोलेनाथ